ये तो मोर क्रश के आगू म मोर बेइज्जती हो गे। मोरेच कर अइसे काबर होथे? पानी घलो गिर गे। हे भगवान, ते कइसे परीक्षा लेवत हस? रानी। अरे यार, तोर हेयर स्टाइल गजब के हे, लेकिन एमे एक ठो जुहा पोसे हस धन नहीं यार? निहाय, निहाय, निहाय। उदे, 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 पदारू आवत। देख, देख, देख। का रे पदारू, आज खुलासा दस्त नहीं होइस का? का बे, प्रेशर नहीं बनिस हे का? चाय पी के जाय कर त प्रेशर ह बनही। चाय नहीं बे, बीड़ी बे, बीड़ी। ये साले दतनीपुरवा मन करा अउ कुछ काम धंधा नहीं है। अबे प्रेशर वाले बात नहीं है, उदास हवं, उदास एकर सेती हवं कि आज मोर क्रश के आगू म मोर इज्जत के क्रश हो गिस हे। कोन वो रानी, जेला तैं अपन मने मन मया करथस? हव। का हो गिस, थोड़किन फरिया के बता। आज वो हो गिस हे, जेन कभू कोनो लवर करा झन होवय। ये होय के पहिली दुनिया म अंधेरा छा जावय, दुनिया के सर्वनाश आ जावय, प्रलय हो जावय। अबे दुनिया म हमू मन रहिथन, थोड़किन देख ताक के श्राप दे। अरे का बतावं भाई, आज मोला रानी ह दिशा मैदान जावत देख डारिस हे, वो भी लोटा के साथ। छी, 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 छी। ओ my God, ये तो बहुत भयानक घटना हो गया। हे भगवान, ये दिन देखाय ले पहिली उठा काबर नहीं लिए पदारू ला? जेला प्यार करत रहिबे, ओकरे आगू म लोटा लेके पहुंच जाना बहुत शरम की बात आय। भारी बेइज्जती है भाई। भाई, ये चुल्लू भर पानी कहाँ मिलही? अबे साले, धोनी हस का? अबे डूब के मरना हवय। का के सपना संजोए रहें कि ओकर आगू म एकदम सज धज के जाहूं, एकदम सूट बूट में जाहूं, अउ ओकर मेर बिहाव बर पूछहूं कहिके। ये सब गलती तोर बाप के आय, जेन तोर घर म संडास नहीं बनवाय। सही कहे हस बाबू, मैं आवत हूँ। ये महीना 10 रुपया ज्यादा खर्चा हो गया। बाबू, ए बाबू, बाबू, का होगे बे? अइसे काक काक के काबर चिल्लावत हस? बाबू, तैं हमर घर म संडास काबर नहीं बनवाए? पूरा गांव म घरो घर म संडास बन गे हे, सब ओला इज्जत खोली कहिथे। हमर घर म काबर नहीं बनवाए इज्जत खोली? पूरा इज्जत के बेइज्जती होगे। मोला मोर घर म संडास नहीं बनवाना है, मोला मोर घर साफ अउ स्वच्छ चाहिए। वैसे भी मोला खुला आसमान ज्यादा पसंद है। कोन सा जमाना म जियत हस बाबू? 2022 म। 2022 म ना खुले में शौच गलत कहलाथे। अउ जी मन भी ना लोटा लेके बाहर जाथे ना, वो मन ला सब हाँसथे, खास करके टूरी मन। अउ अइसने टूरा मन ला ना लड़की घलो नहीं मिले। मैं संडास नहीं बनवाऊं, बनवा दे, नहीं तो मैं घर छोड़ के भाग जाहूं। जहाँ जाना है जा, पर मैं अपन घर में संडास नहीं बनवाऊं। मेरी मुर्गी के एक टांग वाले बाप है यार ये। रानी करा जाके ना काम करता हूँ, घटना के लिए माफी घलो मांग देता हूँ और अपन दिल के बात घलो बता देता हूँ। ए रानी, रानी, I am सुहारी, I am very very सुहारी रे। लास्ट डे जो कुछ भी होइंग, का है ना, मेरे घर में संडास नहीं होइंग, और मेरा दादा ना मेरी मुर्गी का एक टांग होइंग रे। काय काय बफलथस? चल घुच, मोला जान दे। रुक, रुक, रुक ना, एक मिनट रुक। दरअसल रानी, मोला तोर से ना एक ठो जरूरी बात करना है। मैं तोला ना बिक्कट मया करथंव। सुन रे पदारू, खेत म हगइया, तोर हिम्मत कइसे होइस मोला ये सब बोले के? अपन औकात म रही। मैं तोर जइसे लमचूचरो खेतोरी जवइया करा प्यार करूं? चल फुट। मोला ऐसे लड़का बिल्कुल पसंद नहीं है, जेन खेतौरी जाथे, जेकर घर में शौचालय नहीं है। मोर पसंद ऐसे रही, जेकर घर में टाइल्स वाला शौचालय रहे। चल भग यहाँ से। अच्छा भाई, कौन से सैलून में तैं कटवाए हस यार? ये है बिलासपुर के स्टाइल। अरे दादा रे। वो देख, वो देख, पदारू आवत हे, देख, देख, पदारू आवत हे। कैसे रे पदारू, आजो प्रेशर नहीं आइस का? आज ना भाई, मैं रानी ला अपन दिल के बात कहे हूँ। हाँ, का बोलिस रानी हा? अरे यार, मोर घर संडास नहीं कहिके मोला रिजेक्ट मार दिस हे। हाँ, संडास? अबे ओकर करा ऑलरेडी बॉयफ्रेंड हवय, तेकर कारण तोला रिजेक्ट मारिस हे। हैं? तैं कइसे जाने बे? अबे आते जाते सबकी खबर रखता हूँ। वो दुनों झन अई बेरा म नहर पार मेर मिलथे। अभी? हाँ। चल तो देखाबे। चल। चल। वो देख, देख, देख। जानू, हमन न बिहा करके शहर म बस जाबो। हव, बिलासपुर म किराया के मकान ले लेबो अउ मैं जोमेटो म डिलीवरी बॉय बन जाहूँ। अउ ना ग्राहक मन के खाना ला ना हमी मन खा देबो जानू। धत पगली, पूरा नइ खान, आधा खा के आधा डिलीवरी देबो। ये तो गलत होवत हे। का गलत? अरे यार, मैं रानी ले बचपन से कतना मया करथंव। भंवरे ने खिलाया फूल और फूल को ले गया बनमानुस। ते गलत गात हस, फूल को ले गया राजकुंवर किथे। ये कौन सा एंगल से तोला राजकुंवर लगत हे, बनमानुस कहीं के? अरे ओकर घर संडास होहय, तोर घर नहीं है, तेकर ले ओह तोर करा प्यार नहीं कर सकय। संडास तो मैं बनवा लूहूँ। अब पछताए होत का, जब चिड़िया चुग गई खेत। अबे ऐसे कैसे चुग दिही चिड़िया ह खेत ला? अभी मोर बुद्धि चले ही कहाँ हे। अब देख मैं का करथंव टूरा ल रास्ता से हटाए बर। अबे छुप जा, वो देख निकलत हे। ओके, बाय जानू। बाय। निकल गे। चल तो। अबे का करबे तेला पहली बता। तैं खाली पानी के बोतल जुगाड़ करके रख। चल। लच्छी, ओ लच्छी, सुन तो। अरे पदारू, का हो गे रे? बहुत हीरो बनत हस रे। मतलब? मतलब मैं कहा तो भाई, एक नंबर हीरो कस पर्सनालिटी हे तोर, बॉडी हे तोर, एकदम फेस कट हे तोर। तैं कभू यूट्यूब में आ जाबे त तो स्टार बन जाबे, ईमान से। सही में हीरो कस दिखथंव का रे? अरे तैं कभू यूट्यूब में आ गेस ना तो बड़े बड़े स्टार मन फेल हो जाही तोर आघू में। ईमान से ट्राई मारो का रे? अरे अभी ट्राई मार लेथन, ओमा का हे? मैं है ना यूट्यूबर एक ठो वीडियो बनात हूँ, जेमा मोला ना तोरे जैसे फेस कट वाला हीरो चाहिए, हीरो। त मोला ले ले ना ता। ले ले हे। अच्छा, बता का करना है, कब करना है? अभी कर लेथन। अभी? हाँ। ऐसने? रुक, मैं थोकर पाउडर चुपर के आत हूँ। अरे रुक, बिना पाउडर के भी तैं जौहर स्मार्ट दिखथस यार। देख तोला का करना है, तेला तो बतात हूँ मैं। देख तोला करना का है, एकदम धमाकेदार सीन है, समझ अच्छा से। तोला ये पानी के बॉटल ल लेके खेत की तरफ जाना हवय, तहाँ एक जगह बैठ जाना हवय। अबे ये का फालतू सीन है? संस्कार नाम के चीज नहीं है का? मैं नहीं करों इसने खतौरी वाला वीडियो। अबे लच्छी, तैं गलत समझत हस। दरअसल तैं है ना, खेत में ना नागिन सांप ला पानी पियाए गे हस, जाने? वो नागिन सांप है ना, तोर गर्लफ्रेंड आय, इच्छाधारी नागिन। और वीडियो के टाइटल ला सुन के तैं तो बेहोश हो जाबे। का जानथस? नागिन का प्यार। नागिन कहाँ है? नागिन के शूटिंग ला कल करबो रे, आज ये वाला सीन ला कर लेथन। देख, देरी झन कर, बिल्कुल लेट झन कर। मैं मेर कैमरा लगावत हूँ, तैं बॉटल ला धर, अउ मस्त देती ले जा, अउ मस्त चातर कस जगह देख के बैठ जाबे, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक है, चल, देख। ठीक है लच्छी भाई, रेडी, एक्शन। चल, अपना काम बन गया, भागो रे। कट कैसे नहीं बोलत ई मन? कहाँ गे साले चोट्टा मन? रानी, ए रानी, ए वो। तैं फेर आ गेस? बड़ा मोला कइसे कहत रहे, जेन बाहर लोटा लेके खेतौरी जाथे, अइसे मोर बॉयफ्रेंड नइ बन सके, अइसे कहिके, हैं? अउ लच्छी ला कइसे अपन मयारू बनाए हस, जेन लोटा लेके खेतौरी जाथे? ए, तमीज से बात कर। ये वीडियो ला देख, पहली वीडियो ला। हे बेटा लच्छी, खेतौरी जात होही कहिके मैं सोचे नइ रहेंव। घर में संडास होते हुए भी बाहर, साले ह लेदरा निकलिस। आज वो ह मोर नजर ले एकदम गिर गे। ले ना, का होथे वो, कइसे करबे? कई झन मन के आदत रहिथे बाहर जाए के। आज ओला मैं बाहर में देखेंव ना, त मैं हैरान रहि गेंव, तेकरे सेती ना ओकर वीडियो शूटिंग करके तोला दिखा दिए। धन्यवाद पदारू, तैं आज मोर जिंदगी बर्बाद होए से बचा लिए। देख, अब तो तैं फिर से सिंगल हो गेस, अउ मोर घर में मैं ह संडास बनवाए के प्रयास भी करत हंव, त का तैं अब मोर गर्लफ्रेंड? अबे लमचुचरू, मैं का खाली तोर संडास देख के तोर से बिहा कर लेहां का बे? अपन थोथना ला देखे हस? लकड़बग्घा, घोई कीरा, चमगिदरा, फाफा कीरा। मैं अपन लिए कोई अउ आने हीरो ढूंढ लेहूं। चल तैं भाग यहाँ से। धोखा देके मोर दिल करे चानी, हाय रे मोर रानी। धोखा देके मोर दिल करे चानी, हाय रे मोर रानी। चलो, एक्शन। जेला प्यार करत रहिबे ना, ओकर लोटा म पहुंच जाना ना। ओकर आगू में लोटा लेके पहुंच जाना। ओकर लोटा में कैसे पहुंच जाना? रेडी? एक्शन। सुन रे पदारू, खेत म हगैया। ए, बिगी तो रे। चल ले, कंटिन्यू कर। अरे यार। एक्शन। ए रानी। मेरे घर में नो संडास होइंग और मेरा दादा एक टांग का एक मुर्गी होइंग। त संगवारी हो, आज के कॉमेडी कैसे लगिस? अच्छा जरूर लगिस होही, इतना मेहनत से बनाए हवन सब कोनो। त संगवारी हो, अच्छा लगिस होही त ये वीडियो ला लाइक जरूर कर देहा अउ चैनल ला हमर सब्सक्राइब जरूर करो। जरूर करो। संगी हो, आप मन देखथा वीडियो लेकिन चैनल ला सब्सक्राइब नहीं करत तो सब्सक्राइब भी कर देवा, ताकि हमन जो नया नया अच्छा अच्छा कॉमेडी वीडियो लात रहिथन ना, तेकर नोटिफिकेशन आप मन ला सबसे पहले मिल जावे और तुरंत क्लिक करके आप मन देख सको। त आज के लिए बस इतना ही। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।